जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आघू बाढ़बो अउ बात करबो राजनांदगांव जिला के। गंडई पंडरिया नगर के नजदीक ग्राम चकनार म प्रेस क्लब गंडई अउ आरएचओ सी नामदेव ह चकनार निवासी 83 बछर के महिला के सम्मान करिस। बता दन के ग्राम चकनार निवासी वृद्ध महिला मिलन बाई पटेल, जेखर उम्र लगभग 83 बछर के हे, तेकर जज्बा ले जिला कलेक्टर अउ स्वास्थ्य विभाग समेत आम जनता के ध्यानाकर्षण अपन तरफ कर लेहिस। महिला बरसत पानी म झिल्ली के सहारा कोरोना वैक्सीन के दूसर डोज लगवाए स्वयं कोरोना वैक्सीनेशन केंद्र चकनार जा पहुंचिस अउ ओकर फोटो ले लिए गइस। देखत-देखत महज कुछ घंटा म ही ओकर फोटो ला सोशल मीडिया अउ समाचार पत्र अउ विभागीय माध्यम से वायरल होइस, जेकर बाद उक्त महिला के जीवन के प्रति सजगता अउ कोरोना टीका के प्रति आस्था अउ विश्वास ल लेके चारों कोति चर्चा होए लगिस। वृद्ध महिला प्रेरणा के स्रोत बन गइस। इही सब बात ल लेके चकनार स्थित टीकाकरण केंद्र म उक्त महिला के सम्मान तिलक लगा के फूल माला पहिना, श्रीफल अउ साड़ी सहित आर्थिक मदद के साथ सम्मान करे गइस, जिहां ओ महिला भाव विभोर हो गइस। उहें, महिला के बारे म जमीनी स्तर म जानकारी ले बर प्रेस क्लब गंडई के सबो सदस्य ग्राम चकनार जा पहुंचिस अउ मिलन बाई पटेल के घर जाके ओकर ले मुलाकात करिस। ए दौरान प्रेस क्लब के सदस्य मन जेन देखिस, ओह भाव विभोर कर देहे वाला रहिस। प्रेस क्लब गंडई के सदस्य मन देखिस के एक छोटे से टूटे फूटे कच्चा मकान म वृद्ध महिला जीवन निर्वाह करत हे। घर म लाइट नइ हे, चिमनी के भरोसा महिला रात काटत हे। छत खपरैल युक्त हे, जेन म जगह-जगह ले पानी टपकत हे। खाना बनाए के नाम म महिला के पास टूटे फूटे मिट्टी के बर्तन हे। बरसात ले बांचे बर महिला ह खाट म प्लास्टिक बिछा रखे हे अउ संभवतः जादा बारिश होए म प्लास्टिक ल ओढ़ के बरसात के पानी से बचे के प्रयास करथे। उक्त महिला के हालचाल जाने के बाद प्रेस क्लब के सदस्य मन वृद्ध महिला ल फूल माला पहिरा के श्रीफल अउ साल सहित आर्थिक मदद कर सम्मान करिस। ए दौरान प्रेस क्लब गंडई के अध्यक्ष रवि रजक अउ अन्य पदाधिकारी रोहित देवांगन, संजय नामदेव, नंद किशोर साहू, विनोद नामदेव, हरिशंकर साहू, अवधेश मिश्रा, दामोदर वैष्णव उपस्थित रहिस। गंडई ले डिजिटल रिपोर्टर रवि रजक की रिपोर्ट।